हैदराबाद का माइट मोहम्मद सुलेमान की गुजारिश करते हैं पंहिंजे हैदराबाद जे खबर है नाज़रीन दौलतपुर सफ़र में तव्हां शेयर कयूं पिया। दौलतपुर सफ़र में जुणा जा वेलफेयर ऑर्गेनाइजेशन के अगवाननि जी गॾिजाणीअ जो इनेकाद कयो वियो आहे। कराची खां कश्मीर ताईं जुणे जा बिरादरीअ खे हिकु प्लेटफॉर्म ते गॾु कमु कंदड़ जुणे जा वेलफेयर ऑर्गेनाइजेशन जे सरवाण रुस्तम अली खान जुणे जो जुणे जा वेलफेयर ऑर्गेनाइजेशन सूबाई सदर बरकत अली खान जुणे जो जी अगवाणीअ में मरकज़ी ऑफिस फेज़ 2 जाम शोरो में गॾिजाणी कोठाई वई। गॾिजाणीअ में सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि खां सखर, कराची, लाड़कानो, नवाबशाह, काजी अहमद, दौलतपुर, बदीन, सांगड़, सुराड़ी, शहदादपुर समेत ॿियनि काफ़ी शहरनि में जुणे जा बिरादरीअ जे अगवाननि वॾे अंग में शिरकत कई आहे। उन मौक़े ते गॾिजाणीअ खे ख़िताब कंदे अगवाननि रुस्तम अली खान जुणे जो, बरकत अली खान जुणे जो, अब्दुल अज़ीज़ जुणे जो, अब्दुल हमीद जुणे जो, रैस अब्दुल गफ़ार, मोहम्मद सिद्दीक़ जुणे जो, उभायो जुणे जो ऐं ॿियनि जो चवणु आहे त असां जस ॾियूं था मोहतरम रुस्तम अली खान जुणे जो, अदा बरकत अली जुणे जो ऐं ॿियनि खे जन राति ॾींहं जी महिनत सां कराचीअ खां कश्मीर ताईं जी जुणे जा बिरादरीअ खे हिकु प्लेटफॉर्म ते गॾु कयो आहे। अॼु असांखे ख़बर पवे थी त असांजा जुणे जा भाइर किथे ऐं कहिड़े हाल में आहिनि। उन्हनि वधीक चयो त बग़ैर लालच जे जुणे जा भाइरनि जे ग़म ऐं ख़ुशियुनि में पहुचण ते खेनि जस अर्पियूं था।